नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के राजमनी सीजी ब्लॉग में। आशा है संगवारी हो आप सब बढ़िया हो, हमन बढ़िया संगवारी हो। तो संगवारी हो, हमन कल रात कन के आ गए हन, है ना, जगन्नाथपुरी से घूम के आ गए हन संगवारी हो। रात कन बहुत परेशानी दिक्कत के सामना करते हुए आ गए हन, हमन पहुँच गए हन अपन घर में संगवारी हो रात कन, है ना। और सुबेरे मतलब कल के वीडियो में आप मन देखे हो संगवारी हो, लइका मन हल्ला करत हे, मतलब बदमाशी करत हे, सो गे रहिन हे, सो गे नहीं रहिन, सोत हे, सोए बर कहात हे, काबर के टीबू के तबीयत खराब है, बुखार है संगवारी हो, वो ठीक होए नहीं है और खेलत हे दिन भर, तो बिदबिदात रहिन हे, ते मतलब सोए बर कहे हैं, दोनों कोई एक मतलब पेट के लिए सोए हैं। तो मैं कहत हूँ संगवारी हो कि रियांश के मोर भांचा के बर्थडे रहिस हे, तो मतलब कल वाली वीडियो में देखे होगा, तो ओकर वीडियो शूट करे हैं, छोटे से ही बनाए रहे संगवारी, ओकर बाद वीडियो बंद कर दिए हैं। और उस दिन के वीडियो, बर्थडे के दिन के ही वीडियो है, जिन दिन हमन जगन्नाथपुरी से आए हैं घर, उस दिन के वीडियो है संगवारी हो, सुबेरे कन के। तो ये वीडियो में संगवारी हो मैं का का हमन ला भेंट में मिले हे, वो सब ला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, है ना। तो बने रही हमर ब्लॉग वीडियो में। तो सुबह से पूरा कपड़ा लत्ता धोवाई सबके चले हेवय देरान जेठान, अउ हमरो चले संगवारी हो। एकर पापा ह सब कपड़ा मन ला धोइस हे मशीन म, काबर कि उहाँ से आए के बाद एकदम से हाथ पैर में दर्द बहुत ज़्यादा हो गई हेवय, काबर के सोए नहीं मिले रहिस संगवारी हो। रात में बैठे बैठे आए हमन, तेकर वजह से सीट बिल्कुल नहीं मिले रहिस जनरल वार्ड में, इसलिए परेशानी होथे संगवारी हो, है ना। तो ये मैं कपड़ा मन ला निकाल के ले आए हूँ, धूप में बहुत ज़्यादा गर्मी के दिन में गर्मी भी बढ़ गई, तेकर वजह से ये लइका मन ला सोवात हूँ, सोही, है ना। तो चलो अपन ब्लॉग में बने रहिहा, लाइट ला बंद कर देत हूँ, तब तक सोही, नहीं तो सोए नहीं। तो देखो संगवारी हो, ये कतका सारा कपड़ा ये सब ला निकाल लिए हूँ, सब एक गंजाए हेवय, बैग उग सब ला धोए पड़िस हेवय, है ना। तो ये देखो कपड़ा मन निकले नहीं हेवय ओते, जींस उंस मन हवय ओती बर। अउ ये देखो, एमन हमर देरानी अउ जेठानी मन के ऊपर रूम, मतलब अंगना हरे, जेमा पूरा कपड़ा मन सुखोए हे, रात कन ल धो डरे रहिन हे मन। त ये दे बगल में देख सकत हो, उंकरो बैग उग मन सुखात हेवय, है ना। साइकिल में सुखाए हे, गाड़ी में सुखाए हे, पूरा सुखाए हे संगवारी हो। बहुत ज़्यादा धूप हे, दोपहर में सब आराम करत हे, थके बिताए। त मैं सोचेन संगवारी हो कि वीडियो रही जाही त रही जाही। हाँ, वो हमर रखे परी अभी तक ले नहीं सुखाए, ओदे सुखोए संगवारी हो, निकाले नहीं हे, का ही पता नहीं। त संगवारी हो, हमर आते ही कल रात के ही तो आए हन, है ना, त हमर गाड़ी ट्रैक्टर जो है तेन ह पकड़ा गए हे संगवारी हो, माइनिंग में चल दिए हेवय, रेती निकालत रहिन ड्राइवर मन त, तो वही कति गए हे एकर पापा ह, अक्षत के पापा ह। तो नींद भी नहीं पड़त हे संगवारी, तो सोचे हूँ आप मन ला के जो जो भेंट में मिले हेवय, ऐसे बोलथे कि जगन्नाथपुरी ला तीर्थ स्थल आवय करके, तेकर वजह से बहुत मानथे। वहाँ से जो वापस आथे घर संगवारी, तो ओला परघा के, मतलब जैसे बनथे तैसे अपन हिसाब से आरती वगैरह करके घर म लाथे संगवारी। जैसे कि शुरू म शादी होथे, बहू होय, बेटी होय, तेकर मन के स्वागत सत्कार अउ कुछ भी आदर होथे नहीं, त उसने तरीका से परघा के लाए जाथे संगवारी। तो उसने ही लाइस हेवय, लाइट नहीं रहिस हेवय, बाहर मन लगे हेवय, मतलब जले नहीं रहिस हेवय, अउ मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस, बिल्कुल नहीं रहिस संगवारी हो, तेकर वजह से मोर मोबाइल के कैमरा भी नहीं जलत रहिस हेवय, लाइट ह चार्जिंग नहीं रहिस, तेकर वजह से। त अक्षत के पापा के मोबाइल ला थोड़ा से लाइट ला जला के हल्का फुल्का बनाए हूँ वीडियो ला, अब बाकी सब काला काला आ गए हे। त बहुत बातचीत हो जाथे है ना, बाते बात में वो नहीं होवत हे, त ट्रैक्टर भी ला छोड़त नहीं संगवारी हो। देखत हन के बजे, काबर के अभी तो 2:30 बज गए हे, 2:30 बज गए हे, त आप मन ला मैं दिखा देथव संगवारी हो। तब मैं थोड़ा से कपड़ा मन ला, मन ला सब मोड़ मार लेथव, है ना, नहीं तो आही तो चिल्लाही। तो ये मन ला सब ला पैक कर लेथव, जमा लेथव संगवारी हो, है ना। बने रहिए ब्लॉग में कंटिन्यू। तो मैं मतलब जल्दी जल्दी से मोड़ लेथव संगवारी। अउ हाँ संगवारी हो, मोर मतलब का बोलथे, हाँ, ननन भांचा अउ नंदोई भाई, एमन चल दिए हे संगवारी हो अपन घर। ओतके टाइम चल दिए, तेकरे वजह से भी हमन जल्दी जल्दी से केक ला काटे हे, रहे हैं और ससुराल के से। पता नहीं चला ट्रेन के टाइम हो जाए करके, तेकर वजह से। तो मैं का का लिए हूँ, तो ये जो संगवारी हो, ये चूड़ी, एला नानी बर लाए हूँ कंगन। अउ चूड़ी ये हरे संगवारी हो, चूड़ी ये है। एक खाली हाथ वाले मन बर रबड़ के रहिथे ना, तेन में संगवारी हो, कांच के नो है, दोनों ह कांच के नो है। देख सकत हव, दे है। अउ नानी ह नहीं संगवारी हो, नहीं आई, मेला गए हवे अभी। ये देखो, दोनों कलर रहिथे ना, तेन मिक्स कलर वाले, ये देख, बहुत अच्छा लगिस हे मोला, मस्त ले लिए हैं। ये चूड़ी मन कतना सुंदर दिखत हे, मस्त दिखत हे। ये मन के कलर बहुत अच्छा दिखत हे, एहू ला ले लिए हैं संगवारी हो। अउ ट्रेन म हत्ती खैया म एती तेती होगे होवत, एला नइ कह सकंव। जितना हे उतना मैं दिखा देत हूँ। ये हर कांच के संगवारी हो, एला अपन भाभी मन बर लिए हवं, भाभी बहन बेटी अउ भतीजिन बर। ये दे टूट गए हे, धक्का मुक्की में पूरा अदर कचर में दे, एहू म के एक ठो कटोरी, एहू म के अभी देखत हवं। तेकर वजह से अब कहाँ लाए हवं संगवारी हो, टूटे फूटे मत करके, काबर के प्लास्टिक के टूटे नहीं है ना, रबड़ है, कांच से बहुत जल्दी टूट जाथे। एकर वजह से ये 10 ठो के है। एको ठक ला मैं खोल के दिखात हूँ, ये 10 ठो हुए है। ये देखो, अच्छा दिखत हे ना, मस्त लगिस हे। नहीं, नहीं, संगवारी हो। सब ऐसे ही हुआ। अउ ये मोर बर लाए हंव संगवारी हो, मोर बर। ये खोल देथंव, खोल के दिखा देथंव। ये दे, कांच के मिलबे नहीं करत रहिस संगवारी हो, चूड़ी ना, जइसना चूड़ी मिलबे नहीं करत रहिस, रहिबे नहीं करे रहिस ये वाले रेड वाले। नहीं तो मैं उसने ले हाँ कोई कहत हूँ, मिलिस नहीं है तो मैं ये दे, अउ लाल कलर के मोर ज़्यादा पसंद आथे, कुछ भी चीज़ में तेकर वजह से मैं लाल कलर के ज़्यादा लेथंव। ये दे। अउ मोर सास बर लिए हंव संगवारी हो, तेनो ह अइसने चिकती के मोर अम्मा ह लाल के पहिने नहीं संगवारी हो, सब चूड़ी मन लाल के हेवय, पता नहीं मिक्स हेवय, पहिनही के नहीं, मैं नहीं कह सकंव। लेकिन अइसने मोर सास बर लाए हंव, अइसने मोर ननद बर लाए हंव संगवारी हो, साई बस अम्मा के दो आठ, अउ मोर ननद के सवा दो, दो छः, ये है दो छः, अउ ये हरे दो चार के संगवारी हो। त तीन ठो के एकदम सेम हवय, साइज बस छोटे बड़े हवय, है ना। अउ अक्षर बर उहें लाए हंव संगवारी हो, एक ठो माला लिए हंव, ये दे पहिना तो नहीं, फिर भी से ले लिए हंव। कभू कभू ऐसे ही पहिनहूँ करके। अउ ये दे चश्मा लिए हंव, चश्मा मतलब लाए हंव तो बताए हंव, लेकिन दिखाए नहीं हंव संगवारी हो। ये दे, ये ह ओकर पापा के, अक्षर के पापा के चश्मा, ये ह देबू के, अउ ये अक्षत बर लिए हंव, समुद्र में ही संगवारी हो। ये दे, एमे रिहिस, इही में तो गिरे तितली रिहिस हे बगल में। अउ मोर चश्मा रिहिस तेन ह तो हवय थे। अउ एक ठो गाड़ी लेवा रिहिस हे दोनों भाई, त देबू ह समुद्र में अपन गंवा डरे संगवारी हो, बोहा गए हे लहरा के संग म। तो ओकर दादी ह 200 दे रहिस संगवारी हो, तेकर ओला याद रहिस देबू ला, उही ला दे रहिस ओकरे हाथ में पैसा ला, त मोर पैसा तैं दे, मोर दे करके मोर दादी दे, मैं कुछ लेहा, कुछ लेहा कहिके अतना जिद करत रहिस हे। अउ मैं देते भी, लेते भी ओकर बर गिरा डरही करके मैं रखे रहेंव, लइका जात कहिके संगवारी हो। त ओकर दादी पैसा दे रहिस हे कि कुछ खा लेबे, ले लेबे कहिके, तेकरे दे गाड़ी लेवाए हे संगवारी हो। ए दे दोनों भाई के एक के हवय, कलर बस ह चेंज हे संगवारी हो। ये दे हवय। ये देख सकत हो, ये दे मेर के निकाल रहे हे, यही कोनो में रहिस, खेलत रहिन हवय। तो ये दे मेर के निकाल रहे हे, लेकिन बाकी एक के हवय। ऐसे में लड़ाई होथे, झगड़ा होथे, तेकर सेती। अउ बाकी टी शर्ट ले रहे तेन मन ला, अउ कुछ कुछ ले रहे तेन ला तो पिछला वीडियो में दिखाए हूँ, आप मन नहीं देखे हो तो जरूर एक बार से जाके देखो संगवारी हो, है ना। चल देखो जाके देखो, फॉलो आज करे और सपोर्ट करिए संगवारी हो। नवा हो मोर वीडियो अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो, अउ ऐसा ही छत्तीसगढ़िया ब्लॉग वीडियो बहुत अच्छा लगत हो तो मोर चैनल ला राजनी सीजी ब्लॉग में सब्सक्राइब करके रख ले संगवारी हो, वीडियो ला एक लाइक कर दे हो। तो ये सब भी मैं खरीदे हूँ तेन संगवारी हो, है ना। अब जो भेंट मुलाकात दिए हे संगवारी हो, ओला मैं आप मन ला दिखात हूँ। तो सबसे पहले लइका मन के दिखात हूँ संगवारी हो। ये देखो, ये टी शर्ट ला लिए हेवय, दोनों भाई में कोनो पहन सकत हेवय। एक ठो अउ हेवय, ये दे, तो दो ठो टी शर्ट दोनों भाई बर। अउ ये दे टांगे हूँ ओकर पापा के ला। ये दे, काबर के जानथे टी शर्ट ही हमर पसंद आथे, ऐसे करके टी शर्ट ला पहने नहीं करके। तो ये देखो, ओकर बर टी शर्ट लिए हेवय। ये सामने हे, दे सामने हे। रात कन आए तो देखने रहे, ऐसे नहीं रख दिए रहे संगवारी, ओकर बाद आपसे दिखात हूँ मोर ला, मोर बर का लिए हे तेला। तो ये देख सकत हो संगवारी हो, साड़ी लिए हे मैं मोर बर। ये पूरा खोला नहीं, तो हाँ, बूता ह बाढ़ जाही संगवारी हो, तो इसलिए दिखात हूँ आप मन ला। बढ़िया साड़ी है, मस्त है, ये देख सकत हो आप मन। और इसना कलर के हवय, लेकिन फीका हे, ये डार्क में है, ये फीका में, ये डार्क में, वो फीका में है संगवारी हो, तो अच्छा है। अब ये साड़ी चलत हे ना, तो अउ मोर का बोलथे, बड़ा ससुर अउ बड़ी सास मन संगवारी हो, फूल दे हे। ये दे, फूल दिए हे, तेन रखे रहे दिखाहूँ करके, ओकर भी कल के वीडियो में भी आप मन देखे हो, ये गुलाब के फूल एकदम ताजा रहिस हे। अभी अब दोपहर हो गए तो धूप के अनुसार अइला गे संगवारी हो। अउ एक ठक नारियल भी दे रहिन हे। हाँ, अम्मा ह नारियल दी संगवारी हो, अउ भेंट के तौर म, अउ ननंद ह 50-50 हम चारों झन ला दिए संगवारी हो। लइका मन ला दोनों झन ला दिए हे, अउ हमन ला दोनों झन 50-50 दिए हे। त बस संगवारी हो, है ना। अउ एक ठक टी शर्ट तेला मोर भांचा ल दिए हव, काबर के तीनों भाई, तीनों झन बर लिए रहे हव, एक के साइज के लिए। तो संगवारी हो, आखिरी में मैं यहाँ सबसे कीमती, सबसे वो जात ला तो भुलाइच गए हव दिखाए बर संगवारी हो। तो प्रसाद, वहाँ के स्पेशल प्रसाद, खास तौर पर वही ह प्रसाद एक चढ़थे, वही ह संगवारी हो खाजा। नाम तो सुने होहा, जिन मन गए होहा, तेन मन जानत होहा, है ना। खाजा वो प्रसाद के नाम संगवारी हो। तो मैं आप मन ला दिखात हव, इही में रखा हे, सुनता उठला आगे से वह बताए बर। तो अउ ला मतलब दे दे संगवारी हो बाद में। अउ लेबर रात कन आए रहिस हे, तो उहू ला दी संगवारी हो। अउ देरान जेठान मन ला दे डरे हव। अउ ननद गिस हे, उहू ला दे डरे हव, ससुराल गिस हे, तो ससुराल के उनको ठीक लेके काल आए, ऐसे करके तो वो मन ला दिए हव संगवारी हो। तो ये देखो, 2 किलो लाए रहे इसमें, बाकी कोई नहीं ले रहे संगवारी हो, आराम से लेबो खरीदबो ऐसे करके। बाद में फिर आखिरी में पता चलिस हे भाई के ट्रेन ह छूट चुके हे, अगला ट्रेन नहीं मिले करके। तो बहुत दिक्कत के बाद में 12 बजे रात को आखिरी ट्रेन ह मिलिस संगवारी हो। तो ए हरे खाजा संगवारी हो, ये पूरा मीठा रहिथे एदे, प्रसाद में मीठा रहिथे खाए के, में सब्जी उब्जी में सब। ये देखो, इसने रहिथे खाजा, ये आधा टूट गया करे, ये इसने ही रहिथे, देख सकत हो। तो एला रखूँ संगवारी हो, अउ ला मोर मइके लेके जाए बर रखूँ। एला कतको दिन ले रखे, खराब नहीं होय, है ना। तो अब के बाचे संगवारी हो, आ जाओ आप मन भी, आप मन के लिए भी प्रसाद हेवय। देख, एक ठक ला दिखाथे टिकटा तो पूरा पन्नी आप मन के लिए हे, आ जाओ आप मन भी, ताकि कुछ नहीं ले पाए संगवारी हो, जल्दी जल्दी में सोचे रहे ना कुछ लेबो ऐसे करके, तो समय टाइम कुछ नहीं रहिस हे, लइका मन ला थकवत घिरलावत ला पाए हन, हम मन थक बिता गए संगवारी हो, का करबे, कभी कभी ऐसा हो जाथे है ना। लेकिन बहुत अच्छा दर्शन मिलिस हे जय जगन्नाथ भगवान के, बहुत मस्त से जैसे गए तैसने ही मस्त हंसत खेलत आए हन मस्त। तो बस संगवारी हो, वीडियो यहीं तक विराम देवत हूँ, वीडियो बहुत लंबा हो जाथे है ना। मया दुलार बनाए रखियो, बाय बाय संगवारी हो, अपन अपन ध्यान रखियो, ख्याल रखियो।